नमस्कार। रउआ सभे देखा तनी भोजपुरी 24 न्यूज। हम संतोष कुमार। एहिजा जन स्वराज पार्टी के एगो विशाल जनसभा होत रहल हा दामोदरपुर पंचायत में। एहिजा जन स्वराज पार्टी के कोर कमेटी के अध्यक्ष बनी यहाँ के उर्मिला कुमारी। यहाँ से आई कुछ जानल जाए कि हाँ जन स्वराज के बारे में लोगन के का समझावतनी या का बुझावतनी कि मतलब लागत है कि जन स्वराज के सरकार बनी। बहुत बहुत धन्यवाद। और चैनल से जो भी लोग देखा था सब कोई के प्रणाम करता नहीं। नाम हमार उर्मिला कुमारी बाटे। जन स्वराज के शीर्षस्थ जन कमेटी बा वो कमेटी के हम सदस्य भी बानी। रोड़ा जन सवाल करता नहीं कि जन स्वराज पार्टी में का जन परिवर्तन होखे के बा वो सब होई या ना होई। जन स्वराज पार्टी बिल्कुल धरती के बात कर रहा भावे, गांव के लोगों के मने जन विकास के बात बा, जन लोग के मजबूरी बा, जौन स्थिति में लोग आज जी रहल बा ओकर रोजमर्रा के ज़िंदगी से रूबरू आज एकर जे सूत्रधार बानी प्रशांत किशोर जी, तो वहाँ का खुद सबसे रूबरू भइल बानी। काहे कि 5000 गाँव वहाँ का खुद चलल बानी। आज जी यानी 5000 गाँव पैदल चलल बा। एक एक गाँव में घर में गरीब के सबसे मिलल बाटे, आंधी में, पानी में, ठंडा में, गर्मी में। वो कैसे ओकरा सब थोड़े कोई बतावे के बाटे जहाँ आंधी में का होला, पानी में का होला, घर में छप्पर नइखे तो बरखा में केंगा रहल जाला। वो हर चीज़ के देखा तानी। ये से वो सारा चीज़ के एगो निचोड़ निकल बानी कि आखिर बिहार में जब जन स्वराज आई तो इंसान के जिए खातिर का चीज़ चाहिए आ का चीज़ ऐसा होई जना के चलते कि साधारण इंसान भी अच्छा से ज़िंदगी जी सकता, बच्चा पढ़ाई कर सकता वे। जन बच्चा पलायन कर गए बड़न सन रोजगार खातिर, आ बूढ़ा माँ बाप घर में एजा रहता, बेटा बाहर में रहता, पत्नी एजा बा, केहू देखे रेख करे वाला नहीं खे। तो ये सारा चीज़ के वहाँ का अपना दिल से देख ले बानी, समझ ले बानी। यही से वहाँ का 5 गो चीज़ कहता नहीं कि जब जन स्वराज आई तो 5 गो चीज़ आ जाई। जैसे सबसे पहले शराबबंदी की बात कहता नहीं कि सबसे पहल का काम बाकी शराब हम बंद कर दें। काहे कि जो शराब के जन बंदी वाला बात भइल बा एकरा के बंदी तोड़ दिए तो इस शराब के नाम के लेके जन आज नया नौजवान रोडो भी देखत हो के कि आज सूखा नशा कर रहा बाड़न सन। ये से कितना ज़िंदगी बर्बाद हो रहा बा। गरीब लोग जेल में जाता आ अमीर लोग के घर में सप्लाई कइल जाता है। तो ये से तो बढ़िया बाटे कि जो शराब खुला रहे, शराब के अच्छा तरीका से सब लोग सेवन करत रहे। तो ये से ये बात के वहाँ का कहता नहीं। दूसरा का काम कहता नहीं कि हर बच्चा सन के शिक्षा, चूँकि बहुत जल्दी तो स्कूल बन ना पाई वो तरह का के, तो ये से जे भी चाहिए जाना स्कूल में अंग्रेजी स्कूल में भेजे के चाहिए वो स्कूल में वो भेजी। आप जन स्वराज पार्टी के अपना तरफ से सारा लोग के बच्चा के स्कूल के फीस दिया। बच्चा सबके जब उच्च शिक्षा मिली, बच्चा अच्छा से पढ़े सन तो निश्चित बाटे कि जे सरस्वती अहन तो लक्ष्मी अपने आप अहन। तीसरका बात वहाँ का कहता नहीं कि पलायन वाला जितना बच्चा अहन सन अब की बार छठ दिवाली में वो बच्चा सन खातिर यही जा रोजगार के व्यवस्था कर दें। 15,000, 20,000, 10,000 खातिर और वो बच्चा बाहर ना जाए सन, ओकनी के रोजगार के व्यवस्था हो जाए। चौथा वहाँ कहता नहीं किसान के, जे किसान जन खेती करता तो इतना ना ज़्यादा मजदूरी चार्ज लगता कि वो सारा पैसा तो मजदूरे लेके चल जाता। एक नतीजा हो रहा बा कि किसान उन्नत खेती नहीं के करत, अब व्यावसायिक खेती नहीं के करत। प्रशांत किशोर कहता नहीं कि जितना भी किसान लोग व्यावसायिक खेती करी ओकरा के हम फ्री में मजदूर दें। जन मनरेगा के मजदूर बा ओकर उपयोग सब किसान के द्वारा करावल जाई। तो मान ली कि अगर किसान के मजदूर फ्री मिल जाई तो काहे ना उन्नत खेती करी। आ पाँचवा कहता नहीं कि महिला लोग के जन रोजगार बाटे वो रोजगार में जन सरकार अभी जीविका के नाम लेके आ कहता कि हम 4% पर देता नहीं, लेकिन अगर सही रूप से देखल जाए तो 34% तो ब्याज महिला लोग देता। तो वो लोग के कहता अब महिला लोग के कहा दल की जीविका बन गई, पैसा जमा हो गई, लोग लोन भी लेता, ब्याज देता, लेकिन करत का बा ओकरा खातिर सरकार ही ना सोचलस कि रुपया लेके इनका के कौन ऐसा ट्रेनिंग दिया कि ताकि रोजगार करो। अगर कुछ रोजगार के ट्रेनिंग हो गए, अगर मान ली कोनो मसाले बनावे लगल, सतुए बनावे लगल, तो अगर पैकिंग कहाँ से हुई, ओकर मार्केट कहाँ जाए, तो ये सब चीज़ के बारे में क्यों ना सोचल। जन स्वराज ये बात के कहता कि महिला लोग के हर घर घर में रोजगार दियाई और रोजगार के साथ साथ लोग के बाजार भी दियाई। काहे कि जब तक ले बाजार ना दियाई, कौशलता के ट्रेनिंग ना दियाई, तब तक ले कैसे हुई। आज रोज देखें जन स्वराज में रोज जाई देखी, आज रोज देखें कि काल करीब लाखों बच्चा सब प्रिंट मीडिया वाला लोग के, डिजिटल मीडिया वाला लोग के ट्रेनिंग दिया रहल बटे आ सब बच्चन के बतावल जा सकता कि इससे कैसे तू 2 पैसा कमा सकता रहा। तो ये से प्रशांत किशोर बिल्कुल धरती के बात के समझले बानी आ लोग के वही लोग के बात बताओ तनी जवना के चलते कि लोग काफ़ी खुश बा, लोग जुड़ रहल बा आ लोग समझता कि यह प्रशांत ही एगो बेटा बड़न बिहार के जो सचमुच में बिहार के दशा दिशा बदल दी हन। अच्छा, जहाँ रउआ आइल बनी शाहपुर क्षेत्र में, एहिजा सबसे बड़ समस्या बा बाढ़ के। एहिजा ना पूरा बिहार भर में बाढ़ के समस्या बा, वो समस्या से कैसे बिहार के निकालल जाए। देखिए प्रशांत किशोर का लगे बहुत बड़ बड़ इंजीनियर बा लोग। आ प्रशांत किशोर आज शुरू नहीं करेंगे, वो शुरू कर चुकल बड़े।
जहाँ जहाँ जौना तरह के समस्या बा वो पर सारा प्रोजेक्ट बन रहल बा, बहुत सारा प्रोजेक्ट बन के तैयार भी हो गई बटे। आ ए से पानी के जौन समस्या बा, कहीं बाढ़ बा कहीं सुखाड़ बा, यानी ओकर जल के जौन एगो वर्गीकरण कइल गइल बटे, उ सारा चीज़ अभी बिहार में कोई नहीं कैले। लेकिन प्रशांत किशोर ओकर योजना बना ले बानी कि हम नदी के कौना तरीका से जोड़ेम कि ताकि बाढ़ के जौन पानी बा जौना तरफ आके निया लोग के क्षति पहुँचाता, वो बाढ़ के पानी के कैसे डाइवर्ट कल जाई कि वो पानी डाइवर्ट होकर जहाँ सुखाड़ बा वहाँ चल जाए। तो एक इतना ना बढ़िया प्रोजेक्ट बन रहा बा। ये प्रोजेक्ट के माध्यम से सारा काम होई। जब पानी के सही रूप से निया व्यवस्था बन जाई, ओकर दिशा बना दियाई, तो बाढ़ वाला बात खत्म हो जाई या सुखाड़ वाला भी बात खत्म हो जाए। अच्छा, अभी नया नया पार्टी बनल जन स्वराज, आ ये साहेबपुर क्षेत्र में हम देखनी है, अब वहीं से 2-3 गो गुट हो गई बा जन स्वराजे पार्टी के। तो बताई लोग केकरा पे विश्वास करी, रउआ पे करी कि दूसरा पे करी? देखिए, जन गुट के रोड़ा बात कहतनी, ये गुट ए से लौकता कि कुछ लोग एमे आयल बा जौन के स्वार्थ के बस आके ओकरा आ गइल बा एमे, ओकरा बुझाइल बा कि शायद जन स्वराज में हम जाएम तो हमरा बहुत पैसा मिल जाई। कैसे एगो हवा बा कि प्रशांत किशोर का लगे बहुत पैसा बाटे, तो जे वो टाइप के लोग आयल बा से गुटबाजी कर रहल बा। आज जे गुटबाजी खातिर नहीं किया, जैसे हमनी सन ऐसा आदमी आयल बाटे, तो हमने कहते गुटबाजी जानते नहीं कि क्यों गुटबाजी होला। काहे गांव में सभा करावल जाता है, काहे गांव में सब लोग के खड़ा करावल जाता है, ये से कि लोग समझो, लोग देखो और लोग विचार करो। काहे से जे लोग के जब आँख के पर्दा उतार दिया था, तो लोग भी तो सूझबूझ अपन लगाई, अपन सूझबूझ लगा के ही तो लोग का देखे के बा। इसे सही रूप से देख के ओकर विकल्प जौन बाटे तना के लोग चुनी आ गुटबाजी वाला लोग के जवाब दे दी। चाहे जौना भी पार्टी में हो, जन स्वराज हो चाहे अदर पार्टी हो, तो गुटबाजी वाला लोग ना तो जन स्वराजी है ना भाजपा है ना राजद है, वो गुटबाजिए कैले बा, गुटबाजिए खातिर आयल बा। ओकर उद्देश्य बा अपन स्वार्थ सिद्ध कैल। ओकर स्वार्थ ना सिद्ध हुई तो पर एने ओने के तिक्रम करी। लेकिन ऐसे जन स्वराज के कोनो असर नहीं के पड़े वाला। जन स्वराज बिल्कुल अपन सारा बात एक एक गांव में गली गली में बता रहल बा। अच्छा लोग के भी हमें जोड़ रहल बा। अब लोग की जिम्मेवारी बनता कि लोग भी अपना बुद्धि विवेक के प्रयोग करो और सही लोग के पहचान करो। अच्छा, आप बताइनी है रउआ कि प्राइवेट स्कूल में जौन गरीब बच्चा पढ़ता, तो प्राइवेट स्कूल में तो ज़्यादातर देखे नहीं कि माने पैसे वाला के बच्चा पढ़ेला, तो गरीब के बच्चा सरकारी स्कूल में पढ़ेला। और रउआ कहता नहीं कि प्राइवेट स्कूल के फीस भराई, गरीब तो गरीबे रहे। हम ये बात ना कहनियस, या तो हमरा कम्युनिकेशन में दिक्कत भइल है या हमरा समझे में दिक्कत भइल है। हम ये बात कहतनी कि गरीब के बच्चा जौन सरकारी स्कूल में मजबूर बा पढ़ावे खातिर, जन स्वराज पार्टी ये बात कहता कि जौन भी लोग आज मजबूर बा कि हमरा लगे पैसा नहीं के हम सरकारी स्कूल में पढ़ाए, आ वो बच्चा उहे खिचड़ी खाई या उहे स्कूल में पढ़ी, वैसन बच्चा खातिर, वैसन लोग खातिर प्रशांत किशोर कहता रहे कि हमार जब सरकार बन जाई नवंबर में, तो दिसंबर के बाद जो नया एडमिशन हुई, पूरा लोग के ये अधिकार रही कि वो अपना बच्चा के जौना स्कूल में वो तय करी, जौना स्कूल में चाहिए वो स्कूल में वो अपना बच्चा के नाम लिखाई। आ वो बच्चा के नाम लिखवावे के भी पैसा ओकरा नहीं के देवे के, वो खाली स्कूल तय करी आ जन स्वराज पार्टी अपना तरफ से ओकर नाम लिखाई। आ जब तक ले अच्छा विद्यालय के स्थापना नहीं के हो जात, बन नहीं के जात, तब तक ले जन स्वराज पार्टी वो बच्चा के फीस जन स्वराज पार्टी भरी, ओकरा नहीं के भरे के। पैसा वाला लोग के बात हम ना कहनी है, प्राइवेट स्कूल में पढ़ावे के बात कहनी है कि सरकारी स्कूल से ओकरा अधिकार रही कि प्राइवेट स्कूल में अपना बच्चा के ले जाओ आ वो बच्चा के फीस जौन बा तन जन स्वराज भरी। ऐसे तो पूरा सरकारी स्कूले ठप हो जाई, जब जिसे कहता नहीं प्राइवेट स्कूल में भेजे के बच्चन के। देखिए, सरकारी स्कूल ठप ना हो जाई, रोड़ा जब स्कूल के चाहिए कि हाँ अपने बच्चा के प्राइवेट स्कूल में पढ़ाई, अच्छा शिक्षा प्राप्ति हो। हाँ बिल्कुल, और सवाल अच्छा बा। लेकिन हम लोग बताओ तनी जन प्रशांत किशोर जी जन राष्ट्रीय शिक्षा के बात कर रहल बनी कि हम एक राष्ट्रीय शिक्षा वाला स्कूल जहाँ ले आएम, जैसे नेतरहाट के स्कूल बाटे वो टाइप के स्कूल हम ले आएम। तो जब वो टाइप के स्कूल आई तो सारा विद्यालय अपने आप में नहीं मर्ज होके लगी। सारा जन विद्यालय के जब ओकरे व्यवस्था बनी तो सारा विद्यालय के मर्ज करके ही वो तरीका के बनावल जाए कि हर गांव में चाहे हर पंचायत में एक तरह का ऐसा विद्यालय हो जाओ कि 10 गो विद्यालय की जरूरतें नहीं है। काहे कि 10 गो विद्यालय पर जितना खर्च हो रहा बाटे, सरकारी स्कूल के आंकड़ा देख लेम, अगर एगो विद्यालय सेंटर में हो जाओ, अब 5 किलोमीटर के अंतर्गत अगर गाड़ी की व्यवस्था कर दिया, अब 5 किलोमीटर के बच्चा अगर ओजा आ जाई तो वो से कम खर्चा में बच्चा के भविष्य बन सकता है। तो ये सनी ऐसा बात नहीं कि सरकारी स्कूल बंद हो जाए, सरकारी स्कूल के ढांचा बदल जाए, ओकर व्यवस्था बदल जाए, आ ओकर सुने के, देखे के, पढ़ावे के तौर तरीका बदल जाए।